कहाँ हच रे बंटी? चल क्रिकेट खेले जाबो। नइ ए। कहाँ गए हे वो? नइ जानन कहाँ गए हे पढ़े ला। ये कहाँ पढ़े ल गए? चल जात हूँ विशु घर, ओमेगल चलाहूँ। आज तो मजा आ जाही, फुल ओमेगल चलाहूँ। कहाँ हच रे विशु? कहाँ हे विशु ह? नइ ए घर म। कहाँ गए हे त? का पता कहाँ पढ़े ल गे हे। आज ये दोनों कोई ल हो का गे हे, भारी पढ़े ल गए हे। चल कोई नहीं, जात हूँ शिव बेटा लंग फ्री फायर खेले। कहाँ हच रे शिव बेटा, चल फ्री फायर चालू कर। नइ हे कका शिव ह। कहाँ गिस रे? का पता, कॉपी पुस्तक धर के निकले हे। बड़ा मरना हे गा, आज सब ल हो का गे, सब ऊपर पढ़ाई के भूत सवार हो गे हे। कहाँ खोजंव इला? भाई, मैं तो ए साल फेल हो जाहूँ, तइसे लगत हे। मोरो वही हाल यार, किसनो करके ए साल पास हो जातेंव ना, त मजा आ जातिस। भाई, मैं तो साल भर फ्री फायर खेले हंव यार, मोला तो पाठ के नाम ले जादा मैप के जगह के नाम याद हे। लगत हे सब कोनो इहें घुसरे हे। लगत सब कोनो खलात एके असन हे। भगवान ए साल बस पास करा देवय, अगले साल मन लगा के पढ़बो। यार, हे भगवान, बस ए साल बस पास करवा दे। कइसे रे टूरा हो, तुहर मन के बुद्धि सठिया गे हे का? कइसे म रे? जब सरकार ह खुद कहत हे पेपर ह ऑनलाइन होही कहिके, त तुहला का जरूरत हे मुड़ी ल गड़िया के पढ़े के रे? के परत होगे कहाथे, कका भी जिंदा हे तुहर मन के। हमर दुख ल हम जानबो बाबू, तुमन नइ जाना गा। ऑनलाइन, ऑनलाइन कथे, वो ऑफलाइन कर देथे। अलकरहा पलटू आदमी हवे वो ह। कोई भरोसा नहीं ददा ओकर। Yes, कका is very danger. अरे पिछले साल सही एहू साल भरोसा रखा भाई, कका लास्ट मोमेंट म कुछ भी कर सकत हे। नहीं, नहीं भैया, ए साल कका के मानी नहीं दिखत हे। जो कुछ करना हे, हमी मन ला करे ल पड़ही। का करिहा तुमन? साल भर कुछ पढ़े नहीं हा, अउ 4 दिन पढ़ के पास हो जाबो कहत हा। त का करी तहीं ह बता। मोर पास पास होए के एक ब्रह्मास्त्र तरीका हे, जेकर से मैं हर साल पास हो जाथंव। हमला बता न भाई। हाँ, लेकिन तुमन कोनो ल झन बताहू। हव, नहीं बताओ। हाँ, त सुना, उत्तर लिखे के टाइम प्रश्न के दू लाइन ल ऊपर म लिखिहा, ओकर बाद जेन भी गाना पूरा याद हे, तेन ल बीच म लिख देहा। ओकर बाद जो भी प्रश्न म पूछे हे, तेकर हिसाब से नीचे के दू लाइन उसने लिख देहा। हो गे, 10 नंबर के प्रश्न म 7 नंबर चित। वाह भाई, का मस्त आइडिया बताए हच। मैं तो बाँच के चेक करे बर रात के केपी दबाने वाला रहेंव। मैं तो बीड़ी के कट्टा दबाने वाला रहेंव। मैं तो सोचे रहेंव चेक करइया बर तोता छाप तंबाकू दबा के आहूँ कहिके। तुहरो आइडिया जोरदार हे, लेकिन मैं जो बताए हंव ना, तेन ह ज्यादा अच्छा हे। हाँ, त भाई, मैं तो फेर पूरा अंग्रेजी गाना लिखे हंव। मैं तो पूरा दर्दीला गाना लिखे हंव। भाई, मैं तो शशि रंगीला के फैन हूँ, पूरा ओकरे सब छत्तीसगढ़ी गाना लिख के आहूँ। अरे, तुमला जो गाना लिखना हे लिखिहा, लेकिन अभी चलो तो तालाब म, हिंदू पारा वाले मन मैच खेले बर बुलात हे। चल, चल, चल रे। चल, चल, चल। अउ आए के बाद में तुमला अउ कई ठो उत्तर लिखे के तरीका बताहूँ। मजा आ।